ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग किरण वर्मा के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। केंद्रीय सूचना अउ प्रसारण मंत्री एक दिन के प्रवास म काली रायपुर आवत हें। युवा संवाद अउ Y20 कार्यक्रम म होही शामिल। कांग्रेस के 85वां राष्ट्रीय अधिवेशन आज ले राजधानी रायपुर म शुरू अउ प्रदेश म पाछू रतिहा होए आने-आने दुर्घटना म 17 झिन के मौत, जेमा बलौदाबाजार भाटापारा जिला के एके परिवार के 11 मनखे मन शामिल। अब समाचार विस्तार ले। केंद्रीय सूचना अउ प्रसारण मंत्री अनुराग सिंह ठाकुर एक दिन के प्रवास म काली रायपुर आवत हें। सबले पहिली ओमन रायपुर म रावतपुरा सरकार विश्वविद्यालय म राखे गे युवा संवाद कार्यक्रम म शामिल होके एला संबोधित करहीं। एखर बाद केंद्रीय मंत्री भारतीय प्रबंधन संस्थान, आईआईएम, रायपुर म राखे गे Y20 कार्यक्रम म शामिल होहीं। कार्यक्रम म शामिल होए के बाद काली संझा केंद्रीय मंत्री रायपुर ले हैदराबाद बर रवाना हो जाहीं। बता दन कि देश भर म आज ले 24 मार्च तक युवा उत्सव के आयोजन करे जात हे। एखर तहत आने-आने जिला म नेहरू युवा केंद्र संगठन डहार ले कार्यक्रम राखे जाही। छत्तीसगढ़ म जगदलपुर, कोरबा, कोरिया, राजनांदगांव अउ सरगुजा जिला म युवा उत्सव के आयोजन होही। इही बीच भारत बछर 2023 म G20 के अध्यक्षता करत हे। इही कड़ी म भारतीय प्रबंधन संस्थान, आईआईएम रायपुर म आज ले 26 फरवरी तक शांति अउ सुलह विषय के संग Y20 summit के आयोजन करे जात हे। Y20 summit के तहत कोरिया जिला के बैकुंठपुर स्थित शासकीय रामानुज प्रताप सिंह देव स्नातकोत्तर महाविद्यालय म जिला स्तरीय भाषा अउ निबंध प्रतियोगिता के आयोजन करे गिस। प्रतियोगिता म आने-आने महाविद्यालय के प्रतिभागी शामिल होइन। उहें, दुरूग के शासकीय विश्वनाथ यादव तामस्कर स्नातकोत्तर स्वशासी महाविद्यालय म घलो जिला स्तरीय भाषण अउ पोस्टर निर्माण प्रतियोगिता राखे गिस। एमा जिला के 16 महाविद्यालय मन के 31 विद्यार्थी शामिल होइन। विजेता प्रतिभागी काली 25 फरवरी के आईआईएम रायपुर म आयोजित राज्य स्तरीय कार्यक्रम म शामिल होहीं। कांग्रेस के 85वां राष्ट्रीय अधिवेशन आज ले राजधानी रायपुर म शुरू होगे हे। अधिवेशन के पहली दिन आज बिहनिया पार्टी के राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खड़गे के अध्यक्षता म कांग्रेस स्टीयरिंग कमेटी, सीडब्ल्यूसी, के बइठका होइस। बइठका के बाद अखिल भारतीय कांग्रेस कमेटी के संचार विभाग के प्रमुख जयराम रमेश ह पत्रकार वार्ता म बताइन कि बइठका म सीडब्ल्यूसी के चुनाव, पार्टी के संविधान संशोधन समेत महाअधिवेशन म चर्चा बर रखइया विषय ऊपर गोठबात होइस। बइठका म निर्णय ले गिस कि पार्टी के राष्ट्रीय अध्यक्ष सीडब्ल्यूसी के सदस्य के मनोनयन करहीं। उहें, ए बेरा कांग्रेस सब्जेक्ट कमेटी के बइठका चलत हे। एमा पार्टी के राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खड़गे, पूर्व अध्यक्ष सोनिया गांधी अउ राहुल गांधी के अलावा महासचिव के सी वेणुगोपाल समेत सब्जेक्ट कमेटी के सदस्य मन शामिल होवत हें। प्रदेश के ग्रामीण औद्योगिक केंद्र रीपा म अब भाभा एटॉमिक रिसर्च सेंटर, बार्क, मुंबई के सहयोग ले ग्रामीण तकनीक के प्रदर्शन अउ प्रशिक्षण दे बर ग्रामीण तकनीकी केंद्र स्थापित करे जाही। ए केंद्र मन म 72 ले जादा ग्रामीण अर्थव्यवस्था म आधारित उद्यम तकनीक के प्रशिक्षण युवा मन ल दे जाही। बार्क कोति ले इहां मास्टर ट्रेनर घलो तियार करे जाही। राज्य योजना आयोग के उपाध्यक्ष अजय सिंह के अध्यक्षता म होए योजना आयोग के बइठका म रीपा म ग्रामीण तकनीकी केंद्र के स्थापना अउ गोबर ले विद्युत उत्पादन के आधुनिकतम तकनीक अउ इकाई मन के विस्तार ल लेके सार्थक चर्चा होइस। बइठका म इहू निर्णय ले गिस कि रायपुर के इंदिरा गांधी कृषि विश्वविद्यालय म मुख्य ग्रामीण तकनीकी केंद्र स्थापित करे जाही। ए केंद्र मन म फल, सब्जी अउ वनोपज ले आने-आने प्रकार के खाद्य सामग्री बनाए के विधि अउ दूसर विधा के संबंध म प्रशिक्षण दे जाही। बता दन कि राज्य के 300 गौठान मन म रूरल इंडस्ट्रियल पार्क बनाए जाथे। एखर बर राज्य शासन डहार ले 300 करोड़ रुपया के मंजूरी दे गे हे। छत्तीसगढ़ समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बढ़बो बांचे समाचार कोति। बलौदाबाजार भाटापारा जिला म पाछू रतिहा होए एक सड़क हादसा म दू लइका समेत 11 मनखे मन के मउत होगे, उहें 11 झिन दूसर मन घायल होगे। हमर संवाददाता ह बताइन कि ग्राम खिलोरा निवासी एक परिवार पिकअप म सवार होके बिहाव समारोह म शामिल होए बर अर्जुनी गांव गे रिहिन। उहां ले लहुटत बेरा देर रतिहा ग्राम खमरिया करा तेज रफ्तार ट्रक अउ पिकअप के जोरदरहा टक्कर होए के सेती मउकाच म दू लइका समेत 11 लोगन मन के मउत होगे। फेर 11 झिन दूसर मन घायल होगे, जेमा ले तीन के हालत गंभीर बने हे। घायल मन ल जिला अस्पताल म भर्ती कराए गे हे। उहें, गंभीर हालत के लोगन मन ल रायपुर रेफर करे गे हे। बताया जात हे कि मृतक एके परिवार के सदस्य रहिन। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह बलौदाबाजार भाटापारा जिला म होए सड़क हादसा म दुख जताइन हे। ओमन दुर्घटना म हरेक मृतक के परिजन मन ल प्रधानमंत्री राष्ट्रीय राहत कोष ले 2-2 लाख रुपया अउ घायल मन ल 50-50 हजार रुपया के अनुग्रह राशि दे के घोषणा करिन। श्री मोदी ह शोक संतप्त परिवार के प्रति संवेदना जतात घायल मन के जल्दी ठीक होए के कामना करिन हे। उहें, राज्यपाल विश्वभूषण हरिचंदन अउ मुख्यमंत्री भूपेश बघेल ह घलो ए दुर्घटना म गहरा दुख जताए हे। मुख्यमंत्री ह मृतक के परिजन मन ल 4-4 लाख रुपया अउ घायल मन ल 1-1 लाख रुपया के सहायता राशि दे के घोषणा करिन हे। मुख्यमंत्री ह जिला प्रशासन के अधिकारी मन ल घटना म घायल मनखे मन ल बने इलाज के सुविधा उपलब्ध कराए के निर्देश दिन हे। एती, दुर्ग जिला के पाटन थाना क्षेत्र अंतर्गत ग्राम तर्रा म तेज रफ्तार ट्रक बिजली खंभा ल तोड़त एक मकान म घुस गे। ए हादसा म ट्रक चालक अउ परिचालक समेत ओमा सवार जम्मो तीन मनखे मन के मउत होगे। पाटन थाना प्रभारी ह बताइन कि घर मालिक अउ ओखर परिवार सुरक्षित हरय। उहें, कोरबा जिला म पाछू रतिहा रिसदी रोड म दू ट्रक के बीच होए आमने-सामने के टक्कर म दूनों वाहन चालक के मउत होगे। मिले जानकारी अनुसार, बालको ले राखड़ लेके आवत तेज रफ्तार हाईवा अउ उरगा कोति ले पीडीएस के चाउर लावत ट्रक के बीच टक्कर होगे। एखर बाद दूनों गाड़ी म आगी लग गे, जेमा दूनों वाहन चालक के जले ले मउत होगे। अइसने, राजनांदगांव जिला के ग्राम टेडेसरा म सड़क पार करे के बेरा चार पहिया वाहन के चपेट म आए ले एक महिला के मउत होगे। विश्व पुस्तक मेला काली ले नई दिल्ली के प्रगति मैदान म शुरू होही। केंद्रीय शिक्षा मंत्री धर्मेंद्र प्रधान मेला के उद्घाटन करही। आजादी का अमृत महोत्सव थीम ऊपर आधारित ए बछर के पुस्तक मेला म फ्रांस अतिथि देश के रूप म शामिल होही। मेला के दौरान कई ठिन साहित्यिक अउ सांस्कृतिक गतिविधि राखे जाही। मेला म ए दारी 1000 ले जादा प्रकाशक भाग लेवत हें। स्कूली लइका, वरिष्ठ नागरिक अउ विकलांग मन बर प्रवेश निशुल्क हरय। छत्तीसगढ़ सरकार प्रदेश के विद्यार्थी मन के सुविधा बर राजस्थान के कोटा म छात्रावास के निर्माण कराही। एखर बर मुख्यमंत्री भूपेश बघेल ह राजस्थान के मुख्यमंत्री अशोक गहलोत ल चिट्ठी लिखके निशुल्क भूखंड आवंटित करे के आग्रह करिन हे। श्री बघेल ह पत्र म लिखे हे कि राजस्थान के कोटा म आने-आने राष्ट्रीय संस्थान म प्रवेश बर कोचिंग के बने व्यवस्था होए के सेती छत्तीसगढ़ के विद्यार्थी बड़का संख्या म उहां जाथें। भारतीय थल सेना डहार ले छत्तीसगढ़ के सोल्जर तकनीकी नर्सिंग असिस्टेंट अउ नर्सिंग असिस्टेंट वेट के लिखित परीक्षा 26 फरवरी के आयोजित करे जाही। ए परीक्षा नवा रायपुर स्थित आर्मी रिक्रूटमेंट ऑफिस म होही। परीक्षा म शामिल होए बर आवेदक मन ल अपन संग थल सेना डहार ले जारी प्रवेश पत्र अउ आधार कार्ड लाना होही। आवेदक मन ल परीक्षा स्थल म बिहनिया 4 बजे पहुंचे बर कहे गे हे। केंद्रीय स्वास्थ्य मंत्रालय डहार ले छत्तीसगढ़ के दू ठिन शासकीय अस्पताल, दुरूग जिला चिकित्सालय अउ पाटन सामुदायिक स्वास्थ्य केंद्र ल मुस्कान कार्यक्रम के तहत राष्ट्रीय गुणवत्ता आश्वासन मानक प्रमाण पत्र, NQAS, दे गे हे। ए अस्पताल मन ल लइका मन ल अच्छा स्वास्थ्य सेवा अउ ओमन ल बेहतर इलाज उपलब्ध कराए के सेती ए प्रमाण पत्र दे गे हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। केंद्रीय सूचना अउ प्रसारण मंत्री एक दिन के प्रवास म काली रायपुर आवत हें। युवा संवाद अउ Y20 कार्यक्रम म होही शामिल। कांग्रेस के 85वां राष्ट्रीय अधिवेशन आज ले राजधानी रायपुर म शुरू। अउ प्रदेश म पाछू रतिहा होए आने-आने दुर्घटना म 17 झिन के मौत, जेमा बलौदाबाजार भाटापारा जिला के एके परिवार के 11 मनखे शामिल। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।